हाँ जी नमस्ते भैया। देखिए टुनटुन भैया के रंगदारी सॉन्ग तो आवेला, आप लोग भी जानता नहीं। और रंगदारी सॉन्ग के जब ई लाइले रहली ना मार्केट में भोजपुरिया में तो हल्का मचा देनी। प्रशासन वाले इतना गाना चलल बा कि छुई न हमके प्रशासन है। देख सुनले बनी आप लोग भी, काहे कि बहुत ही सोशल मीडिया पर वायरल ही गाना चले। मगर प्रशासन 2 गाना आयल बा टुनटुन यादव के, इतना ओकरो से ज्यादा समझ ही नहीं कि एकरा में ज्यादा मतलब खर्चा कर देले बानी टुनटुन भैया। अब अक्सर ये गाना जब सुन ली ना तो समझ में आई कि भोजपुरिया में तो एगो किंग बानी कि अलग हट के ही निकाले ली टुनटुन भैया। तो प्रशासन 2 एगो सॉन्ग आयल बा जो कि हम सुबह सुबह सुनले बानी, बहुत ही बवाल के बा। एकरा में काफ़ी तरह से ही मतलब वीडियो शूट होल बा और गाना भी एकरा में बहुत ही ज़्यादा पैसा खर्चा मतलब भैया करले बानी। एक बार आप लोग जाके सुनी ई चैनल से प्रशासन 2 टुनटुन भैया के गाना बा और सुनने के बाद कमेंट करी कि का के मतलब भोजपुरिया में हर एक रंगदारी गाना निकाली मगर ई निकालनी तो कुछ हट की गाना बा कि ना, कमेंट जरूरी करें, ठीक बा। तो बाकी हम आप लोग अपडेट देते रहते हैं भोजपुरिया मागी से। तो हमारे चैनल पर नया है तो सब्सक्राइब भी कर दीजिएगा कि जैसे ही मेरे पास कुछ खबर आए भोजपुरिया से रिलेटेड वीडियो तो आपको पास जल्द से जल्द पहुंचा दे। तो बाकी अपना ख्याल रखिएगा, स्वस्थ रहिएगा, मस्त रहिएगा, ये गाना सुन लीजिएगा। तो मिलते हैं अगला वीडियो में।